चल, चल, चल। बिकट मजा आइस ना। सही। अरे यार, मिक्सचर ला कुकुर धर के ले गे रे बा। समझ लिया। एती बर, एती बर उमन रील बनात हे। अउ मिक्सचर ला धर के ले गे। माँ कसम, ये देरानी, ये जेठानी का। तो फेंकू हे का निपोर? हाँ। आई? हाँ। इकरे घर के मिक्सचर ले ले। देख, अरे फेंकू के मजा बता दो मैं अभी। आज तो मस्त भाजी टोरहूँ अउ ना खट्टा म बनाही, एक नंबर लगथे। लाल भाजी खेड़हा के मजा ले ले, चढ़ती जवानी के मजा ले ले रे। बिकट ना मजा। अरे, आय? ये काय करत हस ते? भाजी टोरत हस गा। त भेजे हवय। कोन हा? हे, तू हमर घर के, हमर घर वाली हे। भौजी हे? हाँ। ले, सुन, सुन ना। अरे, तोला कहीं शरम लगथे? पूरा डौका जात में कलंक कर दिस फेंकू ह यार, माँ कसम। अरे, त भाजी टोरे में का हे, रांधे बर हरे। अरे, त तोर बाई ह नहीं टोर सके जी, तैं टोरबे? अरे, भाजी साग हम खावन नहीं जी, हम कुकरी मुर्गी खाने वाला मरद के जात। हमर बेइज्जती करत हस फेंकू तैं। बेइज्जती वाले सवाल नहीं। चार झन संगी संगवारी देखही, त अच्छा कही तोला? त वो ह दूसर काम करत हे, ओकर सेती। का दूसर काम करत हे? हैं? घर में खुसरे अउ रील बनात रहिस, कुकुर मिर्चा ला धर के लेगे। हाँ, चल भाई, हाँ। भगवान कसम पूछ लेबे भौजी ला। पूरा गाँव में ढिंढोरा। पूरा तोर हंसी उड़त हे फेंकू। मिर्चा ला लेगे कुकुर ह निपोर। अबे। पूरा रील बनात रहिस। भगवान का कसम खात हंव, पूछ लेबे भौजी ला। गलत बात हे। अउ रील बनात रहिस हे। अते काम कर देखा था, रील बनात रहिस हे, हमन खुद देखे ना रे। का नाम बताना रे? ए देरानी, ए जेठानी मा। आओ। तो ऐसी माँ भाजी वाजी नहीं लेगा। ए, फेंकू यार, तोर जगह रहितेंव ना, रटारट देतेंव मैं। मैं भाजी टोरइया दिखथंव कहीं, अइसने कहितेंव मैं। माँ जा। काहे कहत हे? त खुद तो मार खात हस घर में। अबे, फेर आधा बात मत कर, टोपी बता देथंव मैं तोला। मैं देखे हंव तेला बतात हंव यार, मैं। तू काकू मुझसे बोलबे? अरे, तो बताना चाहिए। अरे, ले, ले। साले, मोर बेइज्जती कर। भैया। ए, कालिया। ओ, नहीं, काबर मारथा तोला भैया? अरे, अरे, हमन अइसने, हमन जिगरी हन, जिगरी। लेकिन देख यार, फेंकू, तैं ये सब काम मत करे कर यार। नहीं करंव। मोर बेइज्जती लगथे कहूँ। ये भाजी सब्जी का खाबे? हाँ, डौकी काम हे जी। हाँ। हमन मरद के जात हन। मेछा ला अइंठने वाला, हैं? मेछा रोका देस का? नहीं हवय। अइंठ मेछा ला। हाँ, जाके अपन बाई ला कही, मैं काम करूँ। चल घर चल। हाँ। सीधा जा, घर जाबे। हाँ। मुंडी जैसे धरबे। हाँ। चल तैं काम कर के कर। मैं डौकी काय कहिथे ना, भका भक, भका भक, मैं मार देथंव। ओ ही मारथे, तेला बतावत हे अपने। गौ। तुमन का हंसता नहीं? नहीं, कुछ नहीं। ले। कुछ किहिस का टूरा, बता मोला। मैं नहीं कुछ नहीं कहेंव ना भैया। हाँ? मैं कुछ नहीं कहेंव। मैं ना, देख, मैं थोड़ा पावरफुल आदमी, देख, मरद के जात पावरफुल रहना चाहिए। घर के काम ला डौकी मन करही, बाहर के काम हमर घूमना फिरना काम, अय्याशी करना, दारू पीना हे, मस्त घूमे फिरो गाड़ी में। मैं जात हंव, मैं जात हंव। जा फेंकू, आज मैं तोर ताकत ला देखना चाहत हंव। लागथे बे तोर हाथ म, जात हंव। अरे नहीं, नहीं, सॉरी यार। आज तो मरद के जात ला उगा दे, अंदर के 16 जगह 16 भड़का दे। हट। घर म ना हाथ पाँव जोड़ी ताल दिए ला, इही कति घूमे ला हो। कसम। मोला कइसे कहिथे बई ह? अरे भले शरीर दिखत हे, मूछा उसने तानथे, लेकिन डौकी के टीन म मुसवा बन जाथे, मुसवा। हाँ। चल त मैं जात हंव। नहीं, मैं जात हंव। नहीं, मैं कुछु नहीं कहे यार, मैं तोर बारे में कइसे कुछु कहि देहूं? कर जइसे। तैं तो मोर जिगरी हस ना। तैं तो जानत हस टोपी। हाँ। तैं यार शेर बन जा, फेंकू। हाँ। जा। हाँ। जा फेंकू। हाँ। माँ कसम जा। हाँ। मारबे आज ओला। हाँ, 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 कुछ काम मत कर। बाकी मैं, हाँ। हाँ। जा फेंकू। मैं कहे, जा। ख्याल रखबे, ठीक? हाँ। देखे? फेंकू ल कइसे भड़का? हाँ। मोर से दिमाग खावे का करूँ मैं? हैं? महू भड़का डरे हंव। अब तैं फेंकू ल बतात रहेस ना मोर डौकी के बारे में। माँ कसम की तो। नहीं बता यार। अब गलती से फेंकू मोला बताही न बाबू, मोर डौकी मोर बारे में बताए हे। बता थोड़े मोला मारिस डौकी की। बताए यार, नहीं बताए हंव भाई। काबर बताहूं मैं? तैं तो मोर जिगरी हस यार, तोला थोड़ी बताहूं मैं, सही बात हे कि नहीं? तोर ऊपर डाउट होत टोपी। तैं मोर बारे में बताथस का कोनो कति? नहीं बताच ना। तैं हाँसत हस का? ये तो मैं हाँसा नहीं जी, तोला देख के नहीं हाँसा, अउ तैं मोला देख के हाँसथस। का हे भाई? तैं बताए हस ना? अरे यार, नहीं बताए यार। माँ कसम खा तो। रुक ना, रुक ना। एक कनिक, एक कनिक रुकबे टोपी। हाँ। ते तोर दोस्त हे। ते तो मोर दोस्त हे। अच्छा। ठीक हे, ठोकाबे अभी मैं सुंदर लगत हे, मोला डाउट। मैं तो सुन ना। चलबो हम। सुन ना, रुक, एक ठो बात बता। हाँ। मोर डौकी मोला मारथे, हाँ। तेला सिर्फ तैं बस जानथे। हाँ, वो तो मैं जानता हूँ। काय तोला मोर सामने में कूटथे, भका भक, भका भक कूटथे। अउ तैं तो अभी भागत आज मुसवा असन, है ना? ओला, त सुन वो चीज ला ना बिल्कुल लेकिन ना देख, मैं तोला अति प्रेम करता हूँ, तैं वो बता देबे, फिर मोर फरक नहीं जी, अउ बता दे कर ना। वो का करी, अपने दोस्त हे, कोन ला बताही? हाँ, हाँ। त बताएस ना? नहीं, नहीं बताया, बिल्कुल नहीं बताया भैया। मैं ह बिल्कुल ऐसे नहीं बताया हूँ कि वो अपन डौकी तीर रोज मार खाथे। हाँ। अउ एक आए, ए मेर बड़ा ही मारत हे। अउ ना बर्तन ला जाके खुद मांजथे, ऐसे बिल्कुल नहीं बताया हूँ। बिल्कुल उसने कुछ नहीं बताया, मैं कहा था। चल। साले कंफ्यूज करत, बताए तो नहीं बताए, बताही त मोर बेइज्जती हो जाही। मोर डौकी तो अब्बड़ मारथे यार, माँ कसम, बर्तनों ल मंजवाथे, कपड़ों ल धोवाथे, माँ कसम। चल, चली ता। ए टूरा के संगति ठीक नहीं, तइसे लगथे। का हो गया यार, तैं? आय? बचपन के नांग पान के संगवारी हन, थोड़कन के बड़े हो गए हस। मैं बुकरू हो गए हूँ। फेंकू, ए टोपी, हाँ। माँ कसम खा के बोल भाई, हाँ। तोला मोर दोस्ती कसम, हाँ। एक घा बस दोस्त, कुछु नहीं कहा। फेंकू बताएस ना, मैं? तो दारू पियाहूँ गऊ, चल। बताएस ना, कुछु नहीं कहा। बता ना, बता ना। बता दे, बता ना। मैं जानता ना, मैं हाँ तोर पेट में काहीं नहीं पचे ना, बताएस ना, हाँ। है ना? हाँ। हाँ। तो ये तोर पेट में काहे, दिखा, दिखा, दिखा कर तो। ये तो ये दे, दिखा, दिखा, दिखा ना। अरे, मोर डौकी के बारे में मोला बता। अरे, अरे, अबे कति गए रे? अरे, कति गए? साले, अबे कहाँ रे बा, रुक बे। आ गए। हाँ, आ गए हूँ, का हो गए बता, हैं? भाजी कहाँ है दाजी? भाजी वाजी मैं कुछ नहीं लाने हूँ, तो मैं भाजी टूरी लगता हूँ तोला। ये का है तो? का, मैं नहीं लाना, मैं काबर लाना? अरे तो भाजी टोरे बर भेजन, तो भाजी ले टोर के नहीं, तैं नहीं लानबे, त मैं लेके आऊँ? तो मैं तोला भाजी टोरी ये दिखता हूँ, तैं नहीं जा सकत है। त का हो गए, तैं चल देस ता? मैं नहीं करम, मतलब नहीं करम, मैं भाजी वाजी नहीं करम, चुपचाप टसन से खाहूँ, बस हो गई। अच्छा, टसन से बस खाबे ता? हाँ, ता। हाँ, ता करे सोता मा। मैं थोड़ी ना काम कर, काम अरे तो सब्जी नहीं है, काला रांधो, भाते भात ला सूखा तो मैं नहीं रांध, तैं कहूँ रांध। के दे। कहूँ करते हैं, कहूँ रांध। मोला मोर पता है। के होशियारी मारत हस? काबर नहीं लेके आस तेला बता, वजह बता मोला, काबर नहीं लेके आस? वजह ये हवय कि मैं करबे नहीं करम कुछ काम ना, बस खाऊं बस, घर में हूँ। अच्छा ठीक है, मत लेके आ। हाँ। जब तहाँ भात के संग साग मांगबे त महू बोल दूँ, वजह ये है कि नून चटनी में खाओ, सेहत बना। गोष्ठी करने हैं। हाँ, खा लूँ मैं, नून चटनी में खा लूँ, मोला का है, जा। क्या मस्त कपड़ा पहने, कहीं दिखा दे। दादा रे। रील देखत बिचारी, रील। पति जहाँ खड़े, कोई इज्जत नहीं है। हैं? हैं? पति में खड़े ते रील देखत हस, पति कोई इज्जत है? हैं? जा भात लेके आ, भूख लगा मोला। का लेके आओ? भात, भात। भात लेके आओ? अच्छा, भात लेके आओ ना। नहीं डरता है? भात लेके आओ। आओ। जल्दी जा। भात लेके आओ तोर बर। अरे, क्या बार बोलबे? तोला, आई, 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 आई। का ये, अइसनेच करबे ना, एक आध दिन सही में तोर गला ल घोंट के मार दंव, समझे? भात मांगत हे मोर करा, भात मांगे आए, भात दंव। चल जा, खुद निकाल अउ खा। तो मारथस काबर हो? अइसे मार मार के चार झन के बीच मोर पूरा गांव भर में बेइज्जती हो गे। अच्छा, अब आके तिरन दारू पी के आथस, होशियारी मारथस ता, नहीं होय तोर बेइज्जती? मैं मारत हंव तो तोर बेइज्जती हो जाथे। जा, जा, जा। ए, नहीं, नहीं। अब मैं हेर के खा लूं दाई। हेर के काला खाबे? काला हेर के खाबे? भात ला। रांध, ओकर बाद हेर के खा। भात नहीं बनाए तो? नहीं बनाए हंव, तोर नौकर नहीं लगे हंव, समझे कि तुंहर ठेका नहीं लिए हंव कि तुमन रांध रांध के खवावां मैं ह। लव मैरिज नहीं करना चाहिए भाई, नहीं तो अइसने हाल होथे। का कहे? आई, मैं बहुत सुंदर डौकी कहात रहे मोर संगवारी मन ला। ओ, तो मैं पैदाइशी सुंदर। गोड़ पिरात हाँ यार, गोड़ बहुत पिरात रहिस, इसलिए थोड़ा मीस दे हंव। कत्ता आराम मिलत हे। हाँ, तार पाँव थोड़ा बहुत पिरात रहिस। ठीक से मीस ना। दबा तो नो, मारथस काबर? हाँ, हाँ। ए जी, मैं तोसे रिक्वेस्ट करत हंव। हाँ, ए गोड़ ला दबा। घर में भले मारथस तो मार लेथस तो, चार झन के बीच में मत मारे कर। तो चार झन के बीच में मार खाए के काम करबे तो मार नहीं खाबे तो अउ का खाबे? हैं? मार खाए काम मत करे कर, नहीं खावस मार। कइसना डौकी हे भाई, डौका ल नहीं गुनाय। सोट दो वइसे लग। का कहे? आई, मैं पिरात तेल चपकत हंव। हे भगवान, मत पिराय मोर डौकी, गोड़ खात हंव। हाँ, हाँ। बिकट काम करथस ना। अति पिरात हे गोड़ ह। तब सुबह से उठे हंव, एक ठन रील बनाय बर सोचत रहेंव, लेकिन रील भी नहीं बना पाए हंव। गोड़ पिरात रहिस होही त नहीं बनाए ना। हाँ, अति पिरात रहिस हे। सुन ना जी। हाँ? तो टोटा थोड़े पिरावत हे? नहीं, फिलहाल तो नहीं पिरात हे। गऊ, ऐसे बैठ ना, तोर पिरात रहिस, रात के खांसत रहे, गऊ कहात हंव मैं, खांसत रहे। खांसथे त टोटा पिराथे गा? हाँ, ऐसे करथे त पिराथे। नहीं पिराथे। देखा न, देखा न, गऊ, हाँ। चपक दंव का? अरे। मर जा, मर जा। मर जा, मर जा, मर जा, मर जा ना, मर जा। ए, भात बना दो। का पता कइसे लगे लगिस दादा, एकदम से अरझे अरझे असन। एखर का भरोसा, एक आध दिन मोला मार दिही। अगर थोड़ा बहुत मोर बॉडी वॉडी नहीं रहितिस ना, त अभी तक ले मोला मार के कुड़ो दिए रहितिस। जात हस त जा, मत बना चटनी, खाबे तैं। हाँ, मैं चटनी मत, हाँ, शर्मिली मन घर जाहूँ, कालिया मन घर, उंकरे घर ले ना सब्जी लानहूँ, तब मैं अपन बर खा लहूँ, चटनी खात रही। हमला का, हम तो जात हवन। कइसे? भात ला काबर गिल्ला करे हवे बता? काबर गिल्ला करे हस भात ला? मार तो लात म ना मर मुरा जाबे, बता दिया हंव। 10 काम जो तो छाया हुए हे, मैं साड़ी मन कच्चा रहिथे, सुखोल गे रे, अउ आवत ले गिल्ला हो गे, मैं का करंव? खा खा के भैंसा भूख। हाँ, बाबू, गिल्ला हो गे। ए, दाई। हाँ, देखा बाबू कइसे धोवत रहिसे। कोन हा? तो नहीं, माँ कसम नहीं कहा कुछ करे, ना कुछ करे जो। कइसे कर डरबे, देख डरे हस ता। नहीं, मोला झूठ बोलत रहिसे कि मैं अपन ना बाई ले ना दबा के रखथंव फुल ऐसे कहिके। माँ, जबरन से झूठ मत बोल भाई। नहीं क्या, माँ कसम, तोर कसम खात हंव। टोपी पूछवा दा, टोपी ला। टोपी कइसे, कइसे? वो आगी लगाथे। आगी नहीं लगावा, सही नहीं लगा, माँ कसम। अइसने कहे हस? अब नहीं क्या हुआ है? दबा के रखथस मोला। नहीं। दबा डरबे, बता देत हंव। डांटे तोड़ दी। काम चोर बोलत रही तोला। काम, माँ। काम नहीं करा, काम चोर। नहीं बोले, माँ कसम, तोर कसम खात हंव नहीं बोले वो। तो मर जाबे, ओकर झूठा कसम हे, तो मर जाबे। दादा, मैं मर नहीं सकत, जब कहा तो था। आई, आई। काबर लड़वाथस फेंकू? लड़वात नहीं हे, मोला कइसे तैं लड़वात रहे, भाजी चोरत रहे, त कइसे? मैं तोला बड़ मया करथंव जोड़ी, माँ कसम तोर से मैं बोलूं कुछ बता ना। आओ, का कहत रही, पता हे? का कहत रही? हाथ पैर चपकवाथे हो, ऐसे कहत रही। हाथ पैर चपकवाथे हो? चल, मीस मोर गोड़ ला। मीस, मीस कहि देंव, तोर समझ में नहीं आथे। फेंकू, हाँ। मारहूं ना त तोर मुंह टूट जाही, बता दियों। मीस, मीस गोड़ ला। आगी लगवा के आ गे तैं फेंकू में। आगी लगवा। अउ बता भैया, का बोलत रहिस हवय? एकदम आगी मत लगा फेंकू, भंग भंग ले बार दे। जल्दी अपन, अपन नहीं समझे, जेन कहे होबे तेन ला कहत हवे बेचारा। हाँ, एकर चक्कर मैं कुछ नहीं किया। आज साग नहीं बना है तो साग दे देबे हमन ला। साग? हाँ। भात ला गिल्ला कर डरे, कोन जनी का साग लगथे। हाँ। साग ला जरो डरे हो ता। हाँ। तैं ह गोड़ ला मीस ना गा, कइसे गोड़ ला मीस ना? मीस नहीं चपके की। चपकत हो तो, आते आगी मत लगा, अपन डौकी के साग चपक ना। हाँ। हमर घर में आगी लगा लागे। तैं ह कइसे आ रे बारी में? मैं कहाँ कुछ के, माँ कसम कुछ नहीं कहेंव जोड़ी। तो जब कुछ नहीं कहे जोड़ी, मोर प्यारा जोड़ी, जब कुछ नहीं कहे हस, तो तोला कइसे कहत हे जोड़ी? मोर समझ में नहीं आथे भाई। वो तोर मोर प्यार ला देख के जलथे, एक डौकी खुदे ला हलाथे, हाँ। होशियारी मारथे। मारो, कइसे उसने करता मार तो, हाँ ना। लेकिन ये भड़काइस ना तो एकर भड़कावा म आके ओला झगड़ा करत रहे। ये भड़काथे। तो तोला का जरूरत रहिस एकर भड़कावा म आए के? तो मैं सही बोलत हंव, तोला मारथे। गोड़ ला मीस, गोड़ ला मीस। ए, फेंक मार खवाई, साले आके मोर घर में आगी लगाए हवय। आगी लगानी हे, हम साग मांगे ला रहे। अब रुक जा। हाँ, बता भैया, अउ काय कहत रहिस हे? अउ बोलत रहिस हवय। हाँ? हाँ, तोर मइके उइके नहीं हे करो कहत रहिस हे। का नहीं हे? नहीं भेजों, जाबेच नहीं देवंव कहा। ए, तैं ह मोला मइके नहीं भेजबे, तैं ह। अब मैं कुछ नहीं किया। तैं मइके नहीं भेजबे मोला। मोर मइके, मोर मइके, मोर मइके। कइसे करथस शर्मिली तैं ह? अगर मोर मइके के प्रति एक शब्द बोलबे ना तो सोच लेबे, बता दिया। ए, आगी लगाए बर आगे फेंकू। आगी लगाए बर। आगी नहीं लगा। कइसे करथस तैं घर में आके? माँ, कुछ साग मांगे ला रहे हैं हम। साग मांगे आ रहे हैं, साग मांगते का कहत हस? मइके उइके नहीं लेके जाऊं कइसे बोलिस? बोलिस तेन ला कहा। ओ, कुछु नहीं कहत बहिनी, सही बात ला बतावत हवय। त मैं एला ठठात हंव बने कर। एला तो ना। करथस या? ओहा तोला बिहा के लाने कि तैं ओला बिहा के लेके आए हस? मैं लाया, मैं। अरे, अइसे हाथ नहीं उठाए अपन पति के ऊपर, कइसे हाथ उठाता है? काय? फेर करत हे मारे। माँ कसम, मैं कहीं चीज नहीं करे, मैं चुप खड़े हंव। हाँ बहिनी, कुछ ले नहीं समझे, समझे? ए हा, कालिया, ए हा मोला अतका बड़े-बड़े डिंग मार के लेके आए हवय ना, मोर अत्ता बड़का घर हे, अत्ता कन जमीन हे, प्रॉपर्टी हे, जायदाद हे, अइसे कहिके तोला रानी बना के रखहूँ, रानी बना के, अइसे कहिके लाहे। अउ यहाँ तक के 3 लाख रुपया पैसा लिए हे। तैं यार बीच में चुप रही। 3 लाख रुपया पैसा लिए हे अउ दहेज भी लिए हे, जाने समझे? तेखर वजह से ना मोर पूरा मन टूट गे। यहाँ एक बात देखत हस, ए नान कन झोपड़पट्टी में छितका रानी असन रही हूँ मैं। हाँ, कालिया भैया, काबर झूठ बोल के लेके आए होबे? जब लाने रहिसे एक बहिनी, सुन मोर बात ला, मैं तोर बराबरी तो नहीं कर सकूँ, मैं गरीब घर ले आए हूँ। फेर जैसे भी रहे बहिनी, वो तोर पति हरे। हाँ बहिनी, फेर अपन औकात ला बता दिए रहितिस ना बहिनी, अतका बड़े बड़े डींग मारे के ला का जरूरत रहिसे, ले तो बता। ये चीज तो हमर समाज के बहुत गलत बात हरे कि जब देखबे तब दहेज के लालच में कुछ भी डींग मारत रहिथे। ओतका ओतका मोर महतारी बाप मन दहेज दिए हे, अउ मैं एकर घर में नौकरानी असन काम करहूँ, रानी असन हूँ, रानी असन। कहे दिस ना, एकरे मुंह के, एकरे जुबान के मैं ह कदर करे हूँ। देख बहिनी, लेके आए हस दहेज तो ओमा तई हा अच्छा से रहिबे, तई हा राज करबे, कोनो अउ राज करे बर नहीं है। एक तो हमर कालिया भैया अकेला आय, तब अच्छा से रहो बहिनी, अपन घर के झगड़ा ला चार झन ला झन देखो। अउ भाई लड़े के बात रहिसे तो हमू एकर कर लड़थन, इहू हमर कर लड़थे, लेकिन पति पति हरे। हाँ। आओ करत ही बात चुप रह। सवाए हा। मैं सब्जी नहीं लेगे रहे, साग भाजी ना। सही बोली दवा तो मैं नहीं लेगे हूँ। कैसे कालिया भैया? अपन आदत ला सुधार लेते हैं जाने। सुन ना बहिनी, तोला एक ठन बात बताऊं। का हो गे? अरे चल ठीक है, जो कुछ भी कहिके मोला लाइस हे, ठीक है, मैं वो सब ला माफ कर देते हूँ। यहाँ आके ठीक से तो रहितिस, तो रोज कलमुहा दारू पी के आथे, दारू पी के आथे, तो एकर सहत रही हूँ मैं, हाँ। अपन आदत ला सुधार ले कालिया भैया, दारू मत पी कहिके तोरे बर कहाथे, कोनो अपन बर नहीं कहाथे। अउ प्लस अपन संग में एक झन लेके आए हस, ओकर ध्यान ला रख। कोनो कोनो दिन तो दारू ला भूक भूक के पियत रही। रोज पीथे रोज। अउ तैं हा? माँ कसम, वो जाथे भट्टी में, अउ संग चखना ले नहीं सवय। ओ, मैं खुद 15 रुपया ला। कैसे? मोर का झूठ बोलथस, नहीं पियंव कहिके मैं जान रहे था, तभो ले। अब नाली में गिर गिर, सटा गिर, तेरे मैं ही निकाले हूँ। ओ दिन चिखला में सना के तभे आए हस। हाँ, अपन ला बता ना। देख बहिनी, तैं मार चाहे मत मार, हम तो गलत ले मार। अरे नहीं, नहीं, नहीं। हाँ, अइसन हो गुने छाव तो नहीं मारबो बहिनी, ले तो बता। हाँ? नहीं पिया हुआ, अब नहीं पिया। बहिनी, लेकिन जैसे भी रहे शर्मिली, तहूँ समझदार हस। तोरो माँ बाप मन तोला कुछ सिखा के भेजे, जैसे तोर घर में तोर अम्मा पापा ऐसे लड़ाई होत रहिसे का? जैसे भी रहिसे तोरो अम्मा एडजस्ट करत रहिस होही, तहूँ ओ चीज ला समझ। काबर कि तैं दहेज लेके आए हस, तेन म तहीं सुख से रहिबे बहिनी, कोनो अउ नहीं रहे। अउ खैर, हमला समझाए के का मतलब बहिनी, हम तो हाँस सकत हन तुँहर घर के लड़ाई ला देख के, लेकिन अपन बहिनी कस मानथों, तेखर बर तोला समझावत। तब ये बात ला समझ, अउ अच्छा से रही। अउ हाँ, कालिया भैया, गलती तो तैं करे हस, ओ चीज ला तैं हा सुधार ले। नहीं दीदी, आज के बाद मैं कोई गलती नहीं करूँ, दारू वारू नहीं पिया, अउ मैं एकर ख्याल रखूँ। अब मारा मत यार। नहीं मारे ना। अब्बड़ मारते। तैं सही कहे पूनम दीदी, महूँ पता नहीं का हो गे रहिस मोला, एकदम ज्यादा मैं गुस्सा में ना हाथ भी उठा देत रहेंव एखर ऊपर। अब आज के बाद मैं अइसना नहीं करंव, लेकिन अगर इहू हा अपन आदत ला छोड़ही तब तो ठीक है। नहीं, कालिया भैया छोड़ही। माँ कसम, तोर कसम खात हँव, नहीं पिया जोड़े। लबारी, लबारी मारथे हो। तैं पिए दे अपन, होशियारी मारथे। मैं तोर कसम में झूठा नहीं कहूँ जोड़ी। हाँ, लेन तो जोड़ी, मुंह में घुसेर दे हाथ ला। हाँ। नहीं, माँ कसम, ऐसे छुअत बस रहे हूँ, गऊ कहत हूँ, ऐसे छुअत रहे हूँ। हाँ, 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 अपन बीबी ला नहीं छुई त कोन ला छुई? हाँ। तहीं तो कर जोड़ी है। रुक, रुक। दे ना, सब्जी दे ना। ए, नहीं रहना कहा, चटनी मत बनाओ। लेके आया है। गिल्ला हो चल, गया। तोला भाजी टोरवा बर लेगा। हाँ, रुक तो, हाँ। रुक जा बहिनी। दीदी, अब सुन ना एक ठो। काय? ओती देख ना कनी। नहीं, तू में नहीं, नहीं। तैं देख ना, ओती ले। ओती देखता, मोटा रो देख के तो दे, ओती तैं देख, देख, देख ना, कान रुक, एक कनी काय? ये भात साग बना के वो रोज बनवाथे, अउ माँ कसम कपड़ा ला तो मुहिल धोवाथे। का, का, का? आई? हाँ भाई, ये कहात रहूं बहिनी। हाँ। ओ दिन ना मैं कालिया भैया ला कपड़ा लत्ता काचत देखे हंव, भात साग ला घलक बनात देखे हंव, त तैं बनाए कर कालिया भैया के हाथ के कनिक नहीं मिठाए। हाँ। अउ फेर ओला खाए के अच्छा आदत नहीं होय, नहीं होय। तोला तो अच्छा अच्छा भात साग खाए के आदत होही ना। त तैं रांधे कर अपन मन पसंद के। हाँ। अउ सुन ना बहिनी, साग ले जा। जा जी, साग दे दे। रुक जा, मैं लेके आ, मैं लेके आ। कालिया। दीदी, बहुत बढ़िया करे। अब मोर गोड़ ल चपके ल कहिबे। हो गे भैया, तोर बर नौकर नहीं आए। सुन ना, कालिया, हाँ। तो भजिया दे देना। भाई के ना एकदम। कैसे करत रही? चल, चल, ले, मैं साग ले लेथंव, हाँ। अउ जात हंव मैं, अउ सब बने से रही। माँ कसम। फेंकू। दे ना। सुन ना। हाँ। आधा हवय। आ ना। रुक, ये तो भाजिया, ये तो आधा हवय। हाँ। ए, लागलो? नहीं रे, चिल्लाथे। अरे, आग भड़का दिस, मोर डौकी में मार खवा दिस। राह ले न पूनम दीदी चेता गे। अउ थोकन हिसाब से रहना चाहिए। इज्जत बहुत बड़े चीज होथे संगवारी हो। शादी करो, बिहाव करो, बने करत हो, लेकिन अपन बाई के मार ल मत खा दादा। काय कहिथस जी? देख, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त संगवारी हो, ये वीडियो कैसे लगिस, आप मन जरूर बताहा। संगवारी हो, मैं ये कहना चाहता हूँ ये वीडियो के माध्यम से कि हमन ना कभी भी सगा पहुना देखे ल जाथन, जेकर से मतलब शादी करना चाहथन कोई भी लड़की से अगर पसंद आथे त हमन झूठ बोल देथन कि हमारे पास ट्रक है, खदान है, पता नहीं, मतलब अतका एकड़ खेत है, बंगला है, जबकि वैसे रहा ही नहीं, है ना? तो झूठ बोल के लाथन, जब शादी होके लड़की जब घर में आथे ना, तो बहुत तकलीफ होथे। अउ का हालत होथे त वीडियो में तो संगवारी मन देखे जो है तेला स्वच्छ म बताना चाहिए। हाँ, स्पष्ट रूप से बताओ। अउ लड़की से कभी झूठ मत बोलो, चाहे लड़की भी हो, लड़का से कभी झूठ मत बोलो संगवारी हो। त वीडियो में इसने बने रहो, यही कहना चाहत हूँ। अब तो भड़काथस कइसे मोला? हाँ, ये वो भड़काइस हे, माँ कसम, अब्बड़ मारिस हे मोर डौकी। त अदला के बदला। बदला। त कोई ला भड़काना नहीं है। ये चीज बिल्कुल नहीं करना है। हाँ, हाँ। बिल्कुल नहीं। अपन पड़ोसी, भाई, बंधु, दोस्त यार से सदा प्रेम व्यवहार से जियो, हंसते रहो, मस्त रहो, खुश रहो, स्वस्थ रहो, तब तक सुरक्षित रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।